हेलो एंड अस्सलाम वालेकुम, वेलकम बैक टू माय चैनल। आज का जो हमारा टॉपिक है वो है मेजर थीम्स ऑफ द रिलक्टेंट फंडामेंटलिस्ट रिटन बाय मोहसिन हामिद। सो हम इसके थीम्स के ऊपर बात करेंगे कि इस पूरे नॉवल के अंदर कितने तरह के थीम्स हैं और वो जो मेजर थीम्स हैं उनके ऊपर हम आज बात करेंगे। सो जो इसका पहला थीम है वो आइडेंटिटी एंड बिलोंगिंग का है। द थीम ऑफ आइडेंटिटी इज सेंट्रल टू द नॉवल। चंगेज द प्रोटैगनिस्ट grapples with his sense of self and belonging as he navigates between his Pakistani heritage and his एक्सपीरियंसेस इन अमेरिका कि उसको क्योंकि उसका मेन इशू जो मेन थीम है इस पूरे नॉवल के अंदर वो आइडेंटिटी है। आइडेंटिटी के क्राइसिस या इश्यूज या उसकी आइडेंटिटी के लिए सर्च के वो एक्चुअली बिलोंग कहाँ से करता है, वो उसकी सर्च है इस पूरे नॉवल के अंदर। जो कि प्रोटैगनिस्ट है जिसका नाम चंगेज है। He undergoes a transformation from embracing American ideals to feeling alienated and marginalized in the aftermath of 9/11 के पहले जब वो अमेरिका आता है, जब उसके एक्सपीरियंसेस बहुत अच्छे होते हैं अमेरिका को लेके, तो उसको लगता है कि शायद अमेरिका इज़ द बेस्ट प्लेस टू लिव इन। बट फिर उसके बाद जब 9/11 का एक बहुत बड़ा इवेंट हो जाता है, तो उसके बाद उसको एलियनेशन फील होती है, उस जगह से मार्जिनलाइज फील करता है वहाँ पे। This theme dwells into the challenges faced by individuals straddling two cultures and the search for a place where they can authentically belong कि जो लोग इस तरह की डायस्पोरा फॉर एग्जांपल में रहते हैं कि वो बिलोंग कहीं ओरिजिनली बिलोंग कहीं और जगह से करते हैं, लेकिन दे अडॉप्टेड अ डिफरेंट होमलैंड फॉर देयर पर्सनल प्रोफेशनल रीजंस, उनको ये तमाम इश्यूज फेस करने पड़ते हैं। नेक्स्ट जो सेकंड इसका थीम है सबसे बड़ा, वो कल्चरल एसिमिलेशन एंड एलियनेशन है। द नॉवल एक्सप्लोर्स द टेंशंस एंड कॉन्फ्लिक्ट्स दैट अराइज व्हेन एन इंडिविजुअल अटेम्प्ट्स टू एसिमिलेट इनटू अ डिफरेंट कल्चर कॉन्टेक्स्ट कि ये फील होता है एक बंदे को कॉन्फ्लिक्ट और टेंशंस आती हैं एक इंडिविजुअल के अंदर जब वो एक डिफरेंट कल्चरल कॉन्टेक्स्ट के अंदर रहने की कोशिश करता है या उसको अपनी तरफ उसको अटेम्प्ट करने की कोशिश करता है। Changez faces the pressure to conform to American norms and expectations, leading to a sense of alienation from his own cultural roots कि जैसे ही वो अमेरिकन नॉर्म्स और एक्सपेक्टेशंस के ऊपर पूरा उतरने की कोशिश करता है या उसके ऊपर एक प्रेशर होता है उस चीज़ को अडॉप्ट करने का, तो वो अपनी जो उसके ओरिजिनल कल्चरल रूट्स हैं उसकी तरफ उसकी सेंस ऑफ एलियनेशन होना शुरू हो जाती है और फिर वो ना सिर्फ अपने रूट्स की तरफ बाज़ दफ़ा सेंस ऑफ एलियनेशन फ़ील करता है, बल्कि अमेरिका के कल्चर की तरफ भी सेंस ऑफ एलियनेशन फील करता है। द थीम हाइलाइट्स द sacrifices and dilemmas faced by immigrants as they navigate societal expectations and grapple with the loss of the cultural identity that they जो लोग किसी दूसरी कंट्री के अंदर जाते हैं वो जब भी उनको सेक्रीफाइसेस और डायलेमास ये फेस करने पड़ते हैं, क्योंकि वो उस सोसाइटी के एक्सपेक्टेशंस को पूरा करने की कोशिश करते हैं, लेकिन एक्चुअली वो अपनी कल्चरल आइडेंटिटी लूज करते हैं। नेक्स्ट अगर हम बात करें तो xenophobia एंड प्रेजुडाइज के बारे में बात करते हैं। The reluctant fundamentalist confronts the issues of xenophobia and the rise of prejudice towards individuals from certain cultural backgrounds, particularly after the 9/11 attacks. Okay, so xenophobia के बारे में मैं पहले भी एक वीडियो में बात कर चुकी हूँ, लेकिन xenophobia क्या होता है कि the people have the fear of foreigners. For example, 9/11 के बाद पाकिस्तानीज और मुस्लिम्स के खास तौर पे मुस्लिम्स के बारे में लोगों का बड़ा एक पर्सपेक्टिव बन गया था दैट दे बिलोंग टू द टेररिज्म। सो उस चीज़ को xenophobia कहते हैं। प्रेजुडाइज पहले ही ये एज्यूम कर लेना, पहले ही ये मान लेना दैट इफ समबडी इज मुस्लिम तो वो ज़रूर टेररिज्म में इन्वॉल्व होगा। तो ये एक बहुत बड़ा डायलेमा था फॉर द पीपल हु लिव इन डिफरेंट कंट्रीज और particularly or especially in America. Changez's experiences in America are marked by suspicion, discrimination and stereotypes कि उसका ये different experiences रहे हैं अमेरिका के अंदर कि उसको डिस्क्रिमिनेशन भी फील करनी पड़ी है, स्टीरियोटाइप्स भी फील करने पड़े हैं, उसको फील हुआ है एंड सस्पिशन भी। The theme explores the destructive nature of prejudice and its impact on personal relationships and societal dynamics कि किस तरह से फील होते हैं prejudice आपको कितना इम्पैक्ट करता है if a country and the people of the country वो आपके बारे में ये सोच रहे हैं कि if he or she is the Muslim तो वो डायरेक्टली जो है वो बिलोंग करता है टेररिज्म से या टेररिज्म फैलाएगा या मुस्लिम्स का सेकंड नेम टेररिज्म कोई सोचता है कि वो हैं, तो ऐसा नहीं है। और अगर ये प्रेजुडाइज हो जाती है किसी के दिल में, जो कि अब इस्लामोफोबिया जो यूएन ने वो किया है कि एक दे रखा है इस्लामोफोबिया को ख़त्म करने के लिए या उसको कहने के लिए कि मुस्लिम्स आर नॉट टेररिस्ट, तो वो एक बहुत बड़ा उसके अंदर पार्ट प्ले करता है। लेकिन प्रेजुडाइज
جو ہے وہ آپ کی زندگی پہ بہت بڑا اثر ڈالتی ہے. وہ ایک ناول بھی ہے جین آسٹن کا پریڈ اینڈ پریجوڈس، گریٹ ناول، اف یو وانٹ ٹو ریڈ اٹ ڈو ریڈ. بہت اچھا ناول ہے اس چیز کو سمجھنے کے لیے. نیکسٹ جو اس کا ایک بہت امپورٹنٹ تھیم ہے دا ریلیکٹنٹ فنڈامنٹلسٹ کا، وہ ہے پاور اینڈ پریولیج. دا ناول ٹچز اپون پاور ڈائنامکس اینڈ دا پریولیج ایسوسیٹڈ ود سوشیو اکنامک اسٹیٹس اینڈ نیشنلٹی. Changes as a successful young professional in America initially enjoys the perks and privileges that come with his position. However, his perspective shifts as he becomes more aware of the injustices perpetuated by the American empire and the consequences of power imbalance on the global scale. کہ کیسے پہلے جو ایک پوری کہ وہ بہت زیادہ پرکس اور پریویلیجز کو انجوائے کر رہا ہوتا ہے، کیونکہ وہ ایک بزنس انالیسسٹ ہوتا ہے، تو وہ تمام چیزوں کو کے اوپر بات کرتا ہے. اس کا پروفیشنل کریئر بہت اچھا جا رہا ہے، اور پروفیشنل کریئر کی وجہ سے اس کی پرسنل لائف بھی اچھی جا رہی ہے. بٹ جیسے ہی پاور ڈائنامکس نے اس کو امپیکٹ کرنا شروع کیا ہے، وہ ان تمام چیزوں کی طرف تھوڑا سا وہ ڈیفینڈ موڈ میں آ گیا ہے، ڈیفینسو موڈ میں آ گیا ہے، کہ اب اس کو وہ اچھا نہیں لگ رہا. وہ انجسٹسز کے اوپر بات کرنا چاہ رہا ہے کہ کیسے پاور امبیلنس ہوا ہے گلوبل اسکیل کے اوپر، اور اس کو وہ فیل ہوا ہے آفٹر 9/11. نیکسٹ اگر ہم بات کریں، سو پوسٹ 9/11 جیو پولیٹکس، اوبیسلی بہت زیادہ جیو پولیٹیکل چیزیں جو ہیں وہ ڈفرینٹ ہو گئی 9/11 کے بعد. دا ریلیکٹنٹ فنڈامنٹلسٹ پرووائڈس اے کریٹیکل ایگزامینیشن آف دا پولیٹیکل کلائمیٹ اینڈ دا آفٹر میتھ آف 9/11. The novel reflects on the impact of the war on terror, the perception of Muslims in the West, and the complexities of East-West relations. It raises questions about the consequences of global events on individual lives and the role of power and ideology in shaping international politics. کہ کیسے مسلمس کو کہا گیا کہ دیٹ کہ ان کا ویسٹ کے اندر ایک پرسیپشن بن گیا تھا دیٹ مسلمس آر دا سیکنڈ نیم آف ٹیررسٹ. سو یہ تھا. اور پھر وار آن ٹیرر کیسے شروع ہوئی پاکستان کے اندر، وہ کتنے ڈفرینٹ ایسٹ اور ویسٹ کے ریلیشنس کیسے رہے، اس وجہ سے پاکستان میں کتنے چینجز آئے وار آن ٹیرر شروع ہونے کی وجہ سے. دیٹ 2016-17 تک ہم ڈفرینٹ آپریشنز اور رد الفساد ہمیں کرنے پڑے. ڈفرینٹ ہمیں بہت بڑی بڑی جو ہیں وہ کیجولیٹیز دیکھنی پڑی ان دا فیس آف کہ ہمیں جو اے پی ایس کا ایک بہت بڑا آرمی پبلک اسکول کا جو ایک بہت بڑا سانحہ ہمارے سامنے ہوا تھا، اس چیز کی وہ ہماری چیزیں سامنے آئیں. اب جو ہے وہ ایک پوری ہم نے لہر دیکھی ہے ٹیررزم کی ان پاکستان ڈیو ٹو وار آن ٹیرر، اور پھر وہ ہم نے ختم بھی کی. ہم جیتے ہیں وار آن ٹیرر. نیکسٹ اگر ہم بات کریں پرسنل اینڈ پولیٹیکل ٹرانسفارمیشن کی، دا ناول ایکسپلورز دا تھیم آف پرسنل اینڈ پولیٹیکل ٹرانسفارمیشن. اوبیسلی جب پولیٹیکل ٹرانسفارمیشن ہوتی ہے تو پرسنل ٹرانسفارمیشن ڈائریکٹلی ہٹ ہوتی ہے. چنگیز جرنی پیراللز دا لارجسٹ سوشیو پولیٹیکل شفٹ ہیپننگ اراؤنڈ ہم، کہ اس کی جرنی پوری ڈیپینڈ کرتی تھی جیسے ہی سوشیو پولیٹیکل شفٹس ہوئے ہیں اس کی لائف میں بھی اس کا اثر پڑا ہے. ایز ہی ایکسپیرینسز ڈس ایلیگنمنٹ with American and questions his own role in perpetuating the system, he undergoes a transformation in his beliefs, priorities and understanding of the world. کہ اس کو پورے اس کے جو سسٹم ہے، اس کا سائیکولوجیکل پرسنل سسٹم ہے، وہ پورا چینج ہوا ہے. وہ ڈفرینٹ چیزوں کی ٹرانسفارمیشن میں چلا گیا ہے. اس نے اپنے بلیفس کو دوبارہ دیکھا ہے، ٹرانسفارم ہوتے دیکھا ہے. پرائرٹیز کو، اس کی انڈرسٹینڈنگ آف دا ورلڈ ڈفرینٹ ہو گئی ہے، چینج ہو گئی ہے اس پوری political transformation کی وجہ سے. This theme underscores the power of personal experiences to change and reshape one's world view. کہ کیسے جب آپ ایک خاص ایونٹ سے گزرتے ہیں تو کیسے، اور جو پھر آپ کو ہٹ بھی بہت زیادہ کر رہا ہے، جس میں آپ کا کوئی ڈائریکٹلی اور انڈائریکٹلی کچھ بھی آپ کا حصہ نہیں ہے، لیکن وہ آپ کو افیکٹ کس طرح سے کر رہا ہے، اور آپ کے جو ورلڈ وائڈ جو بھی پرسپیکٹو ہیں، ویوز ہیں، اسپیکٹس ہیں، اس کو کیسے ری شیپ کرتا ہے. نیکسٹ اس کا جو ایک امپورٹنٹ تھیم ہم کہہ سکتے ہیں وہ لو اینڈ ریلیشن شپ ہے. دا تھیم آف لو اینڈ ریلیشن شپس از ووون تھرو آؤٹ دا ناول. اوبیسلی کیسے اس کا if we see کہ اس کا love and relationship not with a girl, American girl Erica, but اس کا اپنے ہم اس کو different criteria میں different perspectives میں دیکھ سکتے ہیں کہ اس کا جو behavior تھا وہ صرف نہ کہ صرف اپنی اس سے اپنی گرل فرینڈ سے، پھر پاکستان سے اس کا لو اینڈ ریلیشن شپ، پھر اس کی اپنا امریکہ سے اس کا ریلیشن شپ، وہ تمام چیزیں ہمیں دیکھنے کو ملتی ہیں اس کے اندر. نیکسٹ اگر ہم بات کریں لاس اینڈ گریف کی،
तो कैसे उसके तमाम एक्सपीरियंसेस जो थे उसको कैसी उसकी कल्चरल आइडेंटिटी लॉस हुई है, कैसे उसकी चीज़ें डिफरेंट हुई हैं, सेंस ऑफ आइडेंटिटी उसकी कैसी वो लॉस में गई है, उसको ग्रीफ में डाला है इन तमाम चीज़ों ने कि और 9/11 के बाद तो वो बहुत ज़्यादा ग्रीफ में चला गया है। नेक्स्ट अगर हम बात करें तो ambiguity and uncertainty throughout the novel. There is a passive sense of ambiguity and uncertainty. The open-ended nature of the narrative leaves room for interpretations and invites reader to grapple with complex moral and ethical questions. The theme of ambiguity reflects the complexities of real-life situations and the absence of clear-cut answers, encouraging readers to engage in introspection and consider multiple व्यू पॉइंट्स कि कैसे ये पूरा जो नॉवल है इसके अंदर एम्बिग्यूटी और अनसर्टिनिटी है, कैसे जो नॉवल रखा गया बाय राइटर कि वो इस तरह से नरेट किया गया कि उसको ओपन एंडेड नेचर में रखा गया ताकि रीडर्स जो हैं वो इसकी इंटरप्रिटेशन कर पाएँ, फिर डिफरेंट कॉम्प्लेक्स मॉरल्स और एथिकल क्वेश्चंस इसके बारे में उठा पाएँ और कैसे उसको वो डिफरेंट जो रीडर्स हैं वो इसके अंदर एम्बिग्यूटी और अनसर्टेनिटी को डिफरेंट हर चैप्टर में कैसे उसको फील करते हैं वो तमाम इसके अंदर बताया गया और फिर इंट्रोस्पेक्शन भी की गई है, फोर शेडोइंग भी की गई है कि कैसे ये रहती है एक डायस्पोरिक चीज़ के अंदर, डायस्पोरिक नॉवल के अंदर एम्बिग्यूटी और अनसर्टेनिटी कैसे रहती है, उन तमाम चीज़ों के ऊपर इस नॉवल के अंदर बात की गई है। सो ये कुछ इंपॉर्टेंट थीम्स थे जो कि डिस्कस किए हैं इस वीडियो में मैंने अबाउट द रिलक्टेंट फंडामेंटलिस्ट रिटन बाय मोहसिन हामिद. So thank you so much for watching the video. If you have any comments, please comment them right below and share it with your friends.